एक किस्सा के आधार पे एक किस्सो कहूंगो, और किस्सो तो बहुत ही धार्मिक, सुणबा लायक। अमीरी गरीबी के चीज हुवै छे? के बात होगी? कहबा को मतलब मेरो के छे कि अमीरी गरीबी के चीज हुवै छे? बड़ो आदमी कह्यो छे कि भाया, दिन में तीन बार हवा पलटे छे, छाया पलटे छे। सुबेरे छाया केड़े पावे, दोपहर में केड़े पावे, शाम ने केड़े पावे। तो कहबा को मतलब दोस्तों, एक गायक कलाकार ने गीत में गायो छे कि मने करे रे काया रो गुमार, काया आपणी कोन्या। कुछ भी कोना लेणा देणा, पल में ही खा लियो जाए, पल में ही जाणी के बण जाए इंसान। यो तो मुकद्दरा की बात है। पण देखो, आधार का ऊपर थाने एक किस्सो कहूं छूं मैं, कितनो गजब किस्सो बणेगो। जात बिरादरी को तो थाने पतो ही है कि मैं बहुत ही कम इस्तेमाल करूं छूं चीज ने, क्यों कि आजकल कोई को बर्दाश्त है, कोई को कोन है। क्या मतलब आपणे को? नहीं, जमींदार के ऊपर आ रही है बात। जमींदार के काम करे, सुबेरे उठे, नहाए धोए, कपड़ा का प्रेस करावे और बाजार में जार बैठ जाए। सारे दिन भायला का मायने दे तास, दे तास, दे तास। सुबह से दिन छिप्या तांई तासां के लाग्यो रहे। जणा घर में थी बैर बणी चतर। वा बोली, कदी जी थाने एक बात कहूं। कदी कह। कदी थाने शर्म कोना आवे थोड़ी बहुत भी? सुबेरे नहा धो कर कले और तू बाजार बैठ जाए छे। अरे फूटा ढोल, कम से कम अंदाजो लगा, तेरा घर में ब्यावणा सावणा छोरी खड़ी, 18-20 साल की मेरे छोरी होएगी, आई को भी तूने किमी ससली को तू कल्यो कर्यो और सारा दिन ताश खेले छे, तूने कोई अंदाजो है कोना कोई चीज को। जणा वा जमींदार बोल्यो के जे सुण रे पागल, देख, मेरे कने कोई खाबा की कमी कोना, पैरबा की कमी कोना, मेरो घर ठाट बाट से छे। आज के दिन में मेरो कोई मुकाबलो कोन करबा को। पण सुणे, मैं रिश्तो कर दूंगो, पण रिश्तो मैं कैसे करूंगो पतो छे? कि मेरा से भी उपलो होएगो, जैसे छोरी को सगाई करूंगो, रिश्तो करूंगो। तो कहे तेरा से ऊपर को होएगो ना, तो भी तो डोलो फिरो करेगो, जणा तो अंदाजो बैठेगो। तो पटेलण की बात किमी दिमाग में बैठ गई हूँ, पटेल के। तो अपने कल्यो दल्यो कर करार गेर कांधा पे धोती और वह चल पड़्यो गांव गांव घूमबो कर्यो। गांव में चले गो, काफी दूर चले गो। समाध की गाड़ी थी एक, उई समाध की गाड़ी में जाकर आर वा विश्राम लियो रात को। रात को विश्राम लियो जणा वह भी देख्या मन में कि भाई, छे तो कोई आदमी परा कोई, पण थोड़ो हिसाब किताब बूझबा में फायदो छे। हिसाब किताब बूझ्या जणा वा उई बिरादरी को वा भी निकळ आयो। तो ऊं घर का मायने छो कम से कम 20-21 साल को लड़को, पण उन लड़का को कते रिश्तो कोनो हुयोड़ो छो। जणा वा जमींदार बोल्यो जी, बोल्यो, या बच्चो कई को? बोल्यो, साहब, या बिरादरी माता को। तो मास्ता कोई बच्चो छे। तो बोल्यो, जी बच्चा को कोई रिश्तो कर दियो, कोने करियो? बोल्यो, साहब, अभी तो कते भी कोने करियो। तो बोल्यो, साहब, या बच्चो मैं लेबो चाहूं छूं, बोलो हाँ करो या ना करो। जणा वा मन में देख्यो लड़कालो, अगर अपना घर बैठा ही रिश्तो बच्चा को हो रह्यो तो आप क्या डर नटा? ना साहब, कहे बड़ी खुशी की बात है, तम कर ल्यो, कोई बात ना साहब। तो छोरा के वो टाइम का मायने मानसून कर दी और उन्हें कागज का माले बामण पंडित जी कने जाके नार सारा तारीख बार कढवा और वह सावो भी ब्याह भी सारा एक साथ ही दी आयो। क्यों कुछ उपलो ठाडो छो, वा भी कम कोन छो। अब साहब आप ब्याह करियो, जणा साहब थाने बताऊं, लड़की आलो कमजोर कोन छो, बढ़िया एक ही नंबर ब्याह करियो उनको, बहुत बढ़िया ब्याह कर दियो। लड़की घर आ गई, आराम से परिवार बस रियो, नीका राजी खुशी चाल रियो परिवार। पण कुदरत भगवान की के हुई कि वा जो बाई घरां आगी थी, ऊंकी सासू जी ऊं बालक ने बचपन में छोड़ र मर गई थी। तो घर में तो दोनों बाप और बेटो ही तो रही, पण तीसरी वा घर में आगी जणा या समझा के ले भाई, अपनो तो घर बढ़िया बसगो। तो देखो, भगवान की जब उल्टी मति फिर जाए छे ना, तो पल में तो उजालो कर दे, पल में ही अंधेरो कर दे। तो वनकी कोई ऐसी भगवान की नजर पड़ी उनका ऊपर, लड़का आला का ऊपर, सो धीरे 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 जो भी दहेज को सामान छो या घर को सामान छो, सारो ही लफिल लाग चुक्यो। समय के माले ऊंका ऐसा दिन आगा, जमीन भी गिरवा धरी गई, बढ़िया मकान बना रखा था, मकान भी गिरवा धरिया गया। और वह तो या देख लो, पेट का मंडका का भी दुखी होगा। अब वां कने काम के, सब ख्यां से खबड़ खत होगा। जणा वा लड़की आलो के काम करियो, लड़की आला ने पतो पड़्यो, जणा वो लड़की ने लेके ना वा तो अपने घरां चलो जाए छे। अब एंडी इनन की कहानी होगी खत्म। बर्बादी ऐसी आ गई कि दोनों बाप और बेटो गांव का पशु गाय भैंस चरावे और गांव का मायने रोटी मांग ल्यावे और अपनो पेट गुजारो करे। ऐसी नौबत आ गई वां का मायने। काफी दिनों का, महीना 6 महीना की बात बीत गई, कपड़ा तन का भी बाहरिया होगा। फेर वा पटेल बोल्यो छोरा ने के बेटा, बीनणी ने गया कम से कम 6-7 महीना होगा पीर में, जार बेटा बहू ने लिया के तू जार। जब वा लड़को गयो, भूखो तिसायो, कहे पिताजी मैं चल्यो तो जाऊंगा, पण मैं जाऊं क्यां से, मेरे कन तो कमीज भी कोना और कोई पजामो कोना। कहे बेटा एक काम कर, तेरा चाचा को बोलो कमीज होएगो, जा तेरा चाचा को कमीज लिया, वा पैर चल्यो जाजे। ई फोन ने मने पतो छे, तम खोल के नार बैठा छो, पण देखो मेरा हाथ जोड़बा की बात है, किस्सो बणेगो बहुत ही बढ़िया, सुणबा लायक किस्सो छे, कोई मजाक मत समझो चीज की, कि भगवान पल में अंधेरो और पल में उजालो कयां कर रियो छे। आज उनका गाड़ी लाइन से उतर गई, जिनकी कहानी कह रियो छूं मैं थाने। फोन ने खोल बैठा जो बात जाणूं छूं मैं, हाथ जोड़ थाने या ही कह रियो छूं कि जो भी मैं किस्सो कह रियो छूं, पुरानो सुणजो, कि हमें कितनों का आनंद आओगो थाने। तो वा छोरो काका का घरा चले गो, चाचा का घरा। काको कह दे, चाचो कह दे, एक ही बात। आज के समय में तो अंकल जी भी बोल दीजिए, तो अंकल भी सही है। कहे चाची, चाचो कड़े गयो? कहे वा तो कोई गांव गयोड़ो छे। के काम से बोल? कहे कि मैं सासरे जातो तो मने चाचा को कमीज दे देना, मैं पैर चले जाऊं, मेरे कने कपड़ा कोन। तन का कपड़ा बाहरिया होगा उसका। जणा कपड़ा धो धार वा बैठक के मायने खूंटी के टक रियो जो कमीज धोयोड़ो। चाची थी बहुत बढ़िया, अच्छा घर की। वा चाची कमीज ने ठार उन बेटा ने दे दी, कहते, "ल्यो जी, जा आओ।" तो छोरो कमीज ने पैर और अपने जंटर मंटर वायर सासरा की तैयारी कर ली। सासरे चाल्यो, जणा साहब गैला का मायने सामा से वा चाचो मिल जाए छे। चाचो कमीज ने देखर पहचान गो। अक रे यां का तो साला का हुआ दिनमान खराब चाल रिया छे, पण इन्हें बेटी चोद ने या कमीज भी कुण दे दियो। सो छोरा के दो चार तो दिया राफा में झापट कि तेरी हिम्मत कयां हुई मेरा कमीज ने ल्यायो तू? कि चाचा, मैं तो चाची कन मांग ल्यायो छूं, मैं तो आया कोन ल्यायो। सो उन टाइम का मायने, रस्ता का मायने कमीज कढवा लियो और ऊंके दो चार दियो। छोरो बेचारो बोल बालो साहब, कमीज काढ तो चाचा ने दे दियो और घर आर वापिस ही बैठो। बाप बोल्यो, बेटा, तू जा रियो तो कांई कोनी गयो? के जे पापा, के बताऊं, अयां कहबो करे जे बिगड़ी में कोई खे को कोना। जाड़ में तो गाळ ले ने बेटा, के लेगो यां बातां में। पापा, मने चाचो मिलगो, मेरे दो तो झापड़ दीनी और मेरा कमीज ने कढवा के नार और मने भगा दियो। कोई बात ना बेटा, अब के करां? तो कहे, पापा, बात अयां छे कि मैं तो मेरा फाट्या पुराणा ही कपड़ा पैर जाऊंगो। सासरे तो जा रियो जी, के होगो। फाट्या पुराणा कपड़ा पैरगो और वा सासरे चल्यो गयो। गांव को बाहर नहीं, सासरा में पहुंच गो। सासरा का गांव को बाहर नहीं खेत छो कांई को, वां को खुद का सुसरा को ई। तो सुसरा का खेत में जै साल के बहुत ही बढ़िया बाजरो हुयो। तो बेचारा ने भूख लाग री बहुत जोर से, क्यों कि मोला पड़िया में मांग लिया होता तो खा लेता, ना तो भूखा ही रहता। ऐसी कंडीशन होगी थी उनकी। तो साहब वो बाजरा का खेत में गयो जणा लांबा लांबा सिरा आ रिया था, पाक्योड़ो बाजरो खड़ो थो। भूख कहीं की कोनो वे, बस टुकड़ा भी अच्छा लागे जे टाइम तो बिना लगान ही। तो वां से एक सिरो तोड़ियो, दो फांक बणाई, एक ने कांख में दे ली, एक ने मोर कर वा फांक लियो। सुसरा का खेत की बात से, तो सुसरा का खेत में बीच में थो डोंचो, और डोंचा माळे बैठी थी वा लड़की। कौन सी? उन लड़का ने ब्याही थी जोई। वा लड़की देख के नार और उन डोंचा माळे से आवाज मारी, बोल्यो, गेले जाबाळा, ऐंडे आ मेरे कने। जणा लड़को घबरागो कि हे भगवान, बहुत बुरा दिन आ रिया जी म्हारा। देख, एक सिरो तोड़ लियो तो मैं आधा ने मोर खागो, भूख तो बहुत बुरी हुई थी। पण अब या बुला ली मने, या मने पता ना के सजा देगी। तो का कने चल्यो गो, डरपतो सो हाथ जोड़ बोल्यो, देख भाई, साची कहूंगो, झूठ कोनो बोलूं। एक सिरो तोड़्यो छो, जकी दो लीर बणा दी, एक लीर तो ये यारी। अर भाई एक लीर ने मैं मोर, अर भाई खागो। कदे मने या बता, कैड़े से तो आया छो और कैड़े जाओगा? बोल्यो जी मैं फलाणा फलाणा का घरां जाऊंगो। कैसो गांव? बोल्यो फलाणो गांव। ब्याह की 6 महीना की तो बात थी, वा पहचान गई उन लड़का ने, कहा, हाँ, या तो मेरो ही पति छे। बोले, एक काम करो, थाने क्यों ही को रखूं? तो वो छोरी को कलेवो गयोड़ो छो। बोले, पहले तो तम रोटी खाओ, पण वो छोरा ने मालूम कोना अक या तेरी ब्याह ताई छे। तो वा लड़की उन्ने नीका तो कलेवो कराई बैठार, और कलेवो करार अब उन्ने के कहते कि चल्या जाओ थे अब बैठक में, बोल्यो, मेरो बाप मिलेगो। थाने ज्ञान की बात कहूं छूं कि बैठक में मेरो बाप मिलेगो, जणा जाता ही हाथ जोड़ कहजो कि बाबा जी, मैं थारा धोक दूं छूं। जणा थाने वा आशीर्वाद देगो। ठीक छे साहब। अब साहब छोरो चल्यो गो। छोरो गयो जणा पोळी का मायने साहब नशे को पी रियो, बैठो बैठो। धोळ पोसियो बैठो हो तो। वा छोरो जार फाट्या पुराणा कपड़ा में, बेग पुराणा हो रिया था। गरीब का कोई संगी साथी नहीं है। खुद सुसरो पहचान में कोना आ रियो के अक या मेरो जवाई छे। हाथ जोड़र बोल्यो, पिताजी, बाबा जी, धोक दूं छूं मैं थारे। तो सुसरा ने पिताजी का नाम से लियो, जणा सुसरा का में खुंदक होगी। तो उखा मां से नहीं पाड़्यो और उके दो सड़ाका मार्या। बोल्यो, रे तू कैड़ा से, कुण छे, के बहबाल छे? चलो मेरे घर का बाहर से। बोल्यो, मैं तेरो क्यां को सुसरो लागूं छूं? पता ना साला तू कई जात को छे, कुण छे? बिचारो आगो बोल वालो, आगो जणा उठो चा कनो कर गयो। जणा वा लड़की देखी, बोल्यो, तम जा आया? बोल्यो, मैं जा आयो। बोल्यो, के बात? कि बात के छे, उखो पी रिया था वे, उखा मां से नैने पाड़ी और मेरे चार सड़ाका मारे, देख मेरा मंगरा में लीक उपड़ी। बोल्यो, कोई बात ना, दी तो कोई बात ना, अब तम थारा गांव ने जाओ। अब आ बेचारो गांव ने आगो, गांव ने जरा बाप बोल्यो कि भाई बेटा, तू बो ने ल्याबा गयो जना कया कोनी भेजी? अब छोरो सांची बात कोनी के बाप ने, अक मेरा माँ या बणी, मने अयां पीट्यो। कोनी कही। कज काका, पापा जी बात अयां छे, अक वो थाने ही बुलाया थी मिलबा खातर, थे मिल आओ। अब साहब समधी जी जाए छे, तो वा भी बेचारो पुराना बेखाई मुंह कर करे, नई पोशाक आओ जी बेचारा का। फाट्या पुराना कपड़ा, टूटी फूटी चप्पल, फाटी पुरानी एक पगड़ी, और वा भी नहा धो कर साहब समझाना में पहुंच जाए। समझाना में ठेठ पहुंच गो। समधी बैठो बैठो खोपी रियो छो। जाकनार उन्हें बोल्यो, समधी जी राम राम, समधी जी राम राम। तीन बार बोल्यो धणी, पण वा समधी का मुंह से राम राम कोनी निकली। उन्हें आदर भाव कोनी दियो। अब चौधरी समधी साहब खाट माळे बैठो ना, उन परे बैठा दियो। पतो ना कुण से कैड़ा सा आए थे, म्हाने के ठा के बात। पैसा के जोख में छो, वो बेचारो परे बैठ गो। बोल बालो। जना बैठो बैठो के सोचो मन में, सड़ा पर काल रोटी खाई, आज रोटी खाई कोना। क्यों बासो मर रियो। या ना तो समधी अपन चाय पानी की बूझ रियो, ना कोई रोटियां की बूझ रियो। जब भीतर ने घर का मायने वा समधन रोटी बना री थी, तो वा रोटियां की आवाज उन्हें सुनी। कई ने, ऊ गयोड़ा रिश्तेदार ने। जना रिश्तेदार के सोचो मन में, अक ले भाई या तो सालो नाम लियो कोना रोटियां को, पण वा चौधरण कलियो पकड़ा बाई ना होगी, या जरूर टोकेगो। अगर रोटी खाएगो की, जना आपा खाई जांगा साहब, खावांगा। ले जना रोटी मिल जाएंगे अपन। जना साहब अतरी सोच कनार वा चौधरण बाहर ना आवे, कौन, वा समधन, उ समधी का कने, खुद का मोट्यार के कने। कदे रोटी एंडे खाओगा या खेत में? कदे एंडे कोनी खाऊं, खेत में ले चाल। जना वा समधी देख्यो मन में के ले भाई खेत में चल चालांगा, अपने की जोर आवे। सो आगे आगे समधन, ऊंकी गैल गैल वा समधी और ऊंकी गैल गैल वा छोरा को बापो। क्यों? अक ले यार खेत में रोटी खाएगा, उन्हें तो नाम लेंगा मन थोड़ो बहुत। खेत में चल्या गा, तो वा खेत में 12 गयो तो के टाइम, वा छोरो गयो तो जै साल के तो 12 गयो तो बाजरो, और वा छोरा को बाप गयो रे जै टाइम मतीरा गेर रहा था खेत का मायने, मतीरा 12 गया था। खरबूजा उग रिया था, तरबूज उग रिया था, मोटा मोटा उग रिया। भूख कहीं कहे बस की कोनी, जना वा के सोचो चौधरी, अक यार आपा एक मतीरो तोड़ लिया, तो आपा इन्हें थोड़ो सो खा लिया ना, तो अपनी पेट की थोड़ी भूख मिट जाए। हूँ चौधरी ने के बोल्यो कि समधी, कदे के, कदे तेरे जच जाए ना, तो बोल्यो भाई मैं एक तरबूज तोड़ खा ल्यूं। बेटी को बाप लाल आंख दिखायो, बोल्यो, खरबूजो खाएगो? बोल्यो, हाँ। अरे बोल्यो, छोरा, तो खेत में छोरो तो के जाओ काका। अरे कहे, दगाड़ में खुसरे काट दे और जगरा में लगा, को टीको करूंगो मैं। या कैड़ा को आगो मने समधी समधी कर रियो, मने सार लाल खुश करे को टीको काटूंगो मैं। जना वा घबरा गो। अरे साला, आपा तो कोने तोड़ा तरबूजो, कोने खरबूजा उरबूजा के होसा पान तो, वा तो बेचारो उंडा से उठ और बोल बालो अपना घरां चल्यो। के करे भाई, घरां चल्यो गो। अब कुदरत भगवान की, महीना 20 दिन का बाद में फिर वो बाप बोल्यो छोरा ने, करे जगह छोरा, भाई जगह तू एक बार रोजी जा रहा, जगह भेजे थे कि ना भेजे थे। तो वा छोरो दूसरा गयो, जना वा छोरी ओई डोचा का माला मिली। जना उन्हें बोले कि ओ जा बाला इंडिया, तो वा लड़की तो उन्हें पहचान गई कि या मेरो आदमी हो सके, पण वा लड़का का पहचान में को री या कुण छे। तो वो लड़को गयो, कह जे बोल भाई। कह जे देख, आज से कई दिनां पहले भी आया था थे और आज भी आया छो। आज भी मेरो काको, मेरो बाप छे ना, वा उई पोळी में मिलेगो हुक्को पीतो। थे जाता ही पग पकड़ राम राम कर लीजो, और थारे यदि सड़ा का देबा भी लागे, तो बोल्यो म्हारा हवेली का कने बगल का मायने कोई रथ पड़्यो छे, पुराणो रथ। सो उंडा से आ मत जाजे, वो रथ के तले बैठ जाजे तू। पिट कनार भी रथ के तले जार बैठ जाजो, मैं शाम ने घर आ रियो छूं, फिर मैं देखूं के छे बा। तो बा गयो बेचारो जाकनार, बा तो गयो राजी वेर के बा सुसरा का पग पकड़ांगा जाकनार। सुसरा जी कने जाकनार पगां में धोक देबा लाग्यो के पिताजी राम राम। सो बा तो वो ही कली मन्ने काट कनार फेर को सड़ा का चार दे मारियो। वा छोरो पिट कुट कनार के काम करियो, अब जाए तो कईं, पण वा छोरी खई ना जो बात समझ गो। तो वा छोरी बोलबाली जा, वा छोरो जा बोलबालो, और वो रथ के तले जाकनार बोलबालो चिपगो। भूखो तिसायो रथ के तले बैठो। अब उंडी ने वा शाम हुएगी और वा लड़की खेत में से घर आ जाए छे। खेत में घर आ गई जणा वा छोरी के कह री छे, उनकी कोई भौजाई रोटी बणाबो करे छी। जणा भौजाई ने के बोली वा छोरी के जे भाभी, आज रोटी बोल्यो मैं बणाऊंगी। कह जे के बात बाई जी, या के बात? कह जे ना, रोटी आज मैं बणाऊंगी। कह जे थे बणा ल्यो। तो साहब वा लड़की रोटी बणाबा लगी, सबकी रोटी बणा दी, सब रोटी खा लिया और दो टिक्कड़ बणाया अच्छा मोटा मोटा। एक टिक्कड़ का मायने घाल कनार बूरा और नीका ढंग से घाली घी और ऊपर धर दूसरी रोटी और दे पल्ला के तले जाकनार बोलबाली और वो रथ के तले वो रोटी वो लड़की दे आई। लड़की बोली, सुणे, आई तो रोटी जे खा लीजे दाफर, और रोटी बच जाए में कोई टुकड़ो तो कोई गंडक ने गेर दीजो, रही सुबेरा की बात, तो सुबेरा की मैं देखूंगी बोली। तो वा छोरो बेचारो भूखो तो छो ही, दाफर कदी मंडको कोनी मिलो छो। सो वा आराम से साहब घी बूरा के साथ वा रोटियां ने खागो। खा लियो खुशी राजी। अब वा लड़की खा गई जी, उन्ने कह जे देख, सारा घर का सो जाएगा ना, तो मैं आंडी कर एक दूध की खडावणी तले भेजूंगी तेरे कने, जेवड़ा से बांधर। तो खडावणी में दूध ने जितनो पियो जा, जितनो पी लीजो, बाकी को थे ऊपर ने कर दीजो, मैं ले ल्यूं, खेंच ल्यूंगी। तो रात ने माँ बेटी ऊपर चौबारा में बैठी, बात कर री, दूध ठंडो हो रियो। माँ ने बात करता करता नींद को लटको आगो, माँ तो गई सो, और वा छोरी दूध ने खडावणी में घाल, और एक रस्सा के बांध, और वो खडावणी ने तले उरास दीनी। कैड़े वो रथ का कने। तो वो छोरो दूध ने देख्यो, जणा ऊपर से आवाज मारी धीरे सी, अक दाफर पी ले, पियो जा जितरो ही। तो वा लड़को लगा मुंडो, अब वा आध सेर पियो कि वा पा पियो, पी लियो लड़को दूध, और वा खडावणी ने वापिस ही खेंच ली। खेंचर लड़की सोची मन में कि भगवान, चलो या मुंडो लगार तो पी लियो, पड़िया तो उठ्यो होगो, पण चलो ये कोई रात तो बेर कर अब से। तो सारा दूध ने घाल खडावणी में और कोई दीवाल का माले धर दीनी, और धर दीवाल का माले और उका पक्को टेलो दे दीनी, इस वा खडावणी ऊपर से तले पड़ गई। पड़ता ही वा फूट गई। फूटी जणा वा लड़की रोबा लगी। जणा माँ ने चेत होगो। कह जे बेटा, के बात होगी? कह जे माँ, के बताऊं, या खडावणी दूध की भरी धरी थी, और मेरो पग को टेलो लाग गो, और या छात के तले पड़ गई, और या फूट गई। माँ बोली, बेटा कोई बात ना, फूट गई तो फूट जाबा दे, बळबा दे, तू रो मना। और जाएगो दूध तो, बोले तू रो मना, कोई बात ना। सोगा, माँ ने भी नींद आगी, सही सही रात जारी। अब लड़की तले उतरे छे, अर वो मोट्यार को हाथ पकड़े छे। बोल्यो, सुण, आई तो बोल्यो, मैं चोल्या का मायने के के धर ले आई छूं? बोल्यो, बता। बोल्यो, या तो पाणी को कलश ले, 5 किलो बाजरो ले अर दो ले रोटी। सो लड़की धरमाता का माळे 5 किलो बाजरो, पाणी को लोट्यो, कळस और दो रोटी। अब साहब वो मोट्यार को हाथ पकड़ के ना के लाद के जब मेरी साथ साथ चालांगा पाछा। निकळांगा ही गांव में, डटांगा कोना। अब फेर भी ऊं धणी का पहचान में कोना आ री अक या मेरी ब्यावत आई छै। वा लड़की ऊंने हाथ पकड़ के ना ऊंने लेर गांव के बाहर चली। चलता रिया, काफी दूर चल्या गा, दिन छिपगो। दिन तो के छिपेगो, वो आधी रात में निकळ्या था वो। काफी दूर चल्या गा, जणा वा लड़की कह री के बोल्यो, देखो आज आपां आपके आया, बहुत दूर आ चुक्या, आपां थोड़ो विश्राम ले ल्यां, कठे आराम करांगा। 4-5 की टाइम हो री थी, तड़का हुयगो छो। सो उणने साहब विश्राम ले लिया एक बड़का पेड़ के नीचे दोनी का दोनी। चोल्यो धरियो, पाणी को कळस धरियो और दो रोटी चोल्या में धरी। आराम कर रिया तो वा लड़की बैठी और वो लड़को सूतो, तो लड़की का पग का माळे कर सिराणो, वो लड़का ने सैण सैण नींद आ री। अब ऊंडी ने एक राजा घोड़ी का माळे बैठ के नार और वा शिकार खेलबा आयोड़ो छो। तो राजा को नाम छो राजा भोज। राजा भोज के पास कोई कमी कोनी छी, राजा भोज ही नाम छो। आई भी राजा भोज और चार भाई छा, इनकी कहाणी अलग छे राजा भोज की, तो वो भी थाने देखजो, ऊंकी भी कहाणी बहुत ही बढ़िया कहाणी छे। तो राजा भोज घोड़ी को सवार कर राख्यो और वा जंगल में घूम रियो। पण ऊंने राजा ने ऐसा जोर की प्यास लागी कि जोर की प्यास लागी।